से बोली विंध्याचल वाली मैया की। म्यूजिक बाय अमन गोल्डन रिकॉर्डिंग स्टूडियो बिहिया। पहले तो आधा घंटा भइलू तैयार हो, अब नु बुझाइल हमके डांटेलू बेकार हो। पहले तो आधा घंटा भइलू तैयार हो, अब नु बुझाइल हमके डांटेलू बेकार हो। ऐसे न कर तू बजरिया हो, बजरिया हो। अपने तो कीन लेलू लाली लिपस्टिक, भूल गइलू माई के चुनरिया हो। अपने तो कीन लेलू लाली लिपस्टिक, भूल गइलू माई के चुनरिया हो। म्यूजिक बाय अमन रॉक। अब तुहार बा बहुते बेकार बा, मिल गइलू में हर तू कैसा ये धन खाली पैसा उड़ेला, न भगती में जियारा जुड़ेला। अब तुहार बा बहुते बेकार बा, मिल गइलू में हर तू कैसा ये धन खाली पैसा उड़ेला, न भगती में जियारा जुड़ेला। आज घरे आई है मयरिया हो, मयरिया हो। अपने तो कीन लेलू लाली लिपस्टिक, भूल गइलू माई के चुनरिया हो। अपने तो कीन लेलू लाली लिपस्टिक, भूल गइलू माई के चुनरिया हो। रानी अनिल के बुझल तू फील के, कैसे पलट दिलू पासा कहेलू पिंटू नासा चढ़ल बा, कि काहे तोहर मनवा बढ़ल बा। रानी अनिल के बुझल तू फील के, कैसे पलट दिलू पासा कहेलू पिंटू नासा चढ़ल बा, कि काहे तोहर मनवा